तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर नया ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन अच्छा होइए संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे मोर काम करे के जगह, यही मैं काम करता हूँ, देख सकत है। ये दे, इहे मैं काम करता हूँ, देख सकत है। अउ गाड़ी आत हवय, ये दे हाइवा आत हवय, ये दे, एला खोलहा मैं हा। या, ये दे देखा, है ना, एकर जो डाला लगे है ना, ये दे, एमा एक खोले के, ओमा के खोले के है, टूट गए है ना, त मैं खोलता हूँ के देवा। वो दे हमन के ऑफिस हे कांटा वाला, वो दे जो बाइक है ना, वो हमन के ऑफिस हे, ठीक है, कांटा वाला। और ये हमन के केसर चलत मन ला बतात हूँ, केसर मा खैर मोबाइल से वीडियो बनाना मतलब अलाउ नहीं हवय, फिर भी हमन बनात हन। सामने में कैमरा लगे हवय, देख सकत हव ओदे, ए दे एक छोटे से खंभा टाइप हे, ओदे देख सकत हव, एमा कैमरा लगे हवय। त केसर ह काय नाम से बंद हे, तेला चलत देख के आत हन नीचे म, ठीक है। ओदे बाइक हवय मोर, बाइक वाइक वही म घुमात रहिथों मैं रथिया कन। संगवारी हो, अब मैं हा काम से घर जात हूँ। काम ले घर जात हूँ, कह देवा देख सकत हव कतना एकदम से कैसे टाइप के रोड हेवय तेला। ऊपर ढिपर, ऊपर ढिपर, ऊपर ढिपर। ठीक है संगवारी हो, अब घर में जाके बताहा मैं तुमन ला। वो संगवारी, मैं नहा वहा के आ चुके हूँ और खाना वाना भी खा डारे हूँ। टीवी देखत लइका मन हे। और आज बहुत खुशी के दिन है, बहुत खुशी के दिन है। का नाम से खुशी के दिन है जानता? काबर कि आज रेशमी जी मन ला लेहे आत हवय, ओकर घर के मन, ओकर अम्मा मन लेहे आत हवय। अब एक महीना के छुट्टी मा घर जात हे, मतलब, ठीक है। एदे संगवारी हो, रेशमी जी मन आज ना खुश से होय, आज सुबह से नहा डारे हे ओमन। नहीं तो 11-12 बजे नहाथे ते, आज सुबह से नहा डारे हे। अब पूरा ओके है ना, तैयार होके गरम पानी पूरा। हाजी खुश हवा? नहीं है? पैसे नहीं देबो जी। दादा, खुश हन कह दे संगवारी हो। आया मौसम आशिकाना आया, साथ ये बहाना आया, आया, आया मेरी बीवी मैके चली गई, मेरी बीवी मैके चली। तो संगवारी हो, फिलहाल मैं अभी पहुना मन बर चिकन लेहे आ चुके हूँ। ए दे, देख सकत हा, 6 किलो मोला चिकन लेगना है यहाँ से। अउ अभी 200 रुपये किलो है चिकन के हमर कती। तो संगवारी हो, रेशमी जी चल घर अपन। ए दे, देख सकत हा, सुन्ना हो गए, सुन्ना।